नेवाः म्ये ज्वःया सकल न्यंमि भाजु मय्जुपिन्त थ्व शान्तराज शाक्यया दुनुगलंनिसें ज्वजलपा व अभिवादन दु। थौं 84क्वःगु नेवाः म्ये ज्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वयाः सकल न्यंमिपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1143 थिलागाः नवमी खः। अथे धइगु 2079 साल पुसया 2 गते सन्चरबार। न्हापा थें न्यंमिपिनि प्रतिक्रिया नाप थीथी म्ये ज्वना वइगु दु। ज्याझ्वःया न्हापांगु म्ये हाय्काः ज्याझ्वः न्ह्याके। थौंया न्हापांगु म्ये दु, जुनि ला थ्व निन्हुयागु फिरि फिरि ज्यान, ज्यान सिबय् झ्यातु धन्दा कुबी मते प्राण। शब्द दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत न्ह्यू बज्राचार्य, गायन योगेश वैद्य। जुनि ला थ्व निन्हुयागु फिरि फिरि ज्यान, ज्यान सिबय् झ्यातु धन्दा कुबी मते प्राण, ज्यान सिबय् झ्यातु धन्दा कुबी मते प्राण। जन्म हे नं अथे दुःख उकिसं हानं, मयःसां कइ हे तिनि जरा मृत्यु बाण। जन्म हे नं अथे दुःख उकिसं हानं, मयःसां कइ हे तिनि जरा मृत्यु बाण, जरा मृत्यु बाण। छु खः धकाः यायेगु धारे धन अभिमान। दना दना भेलं ब्वाना जुइ मते प्राण। दना दना भेलं ब्वाना जुइ मते प्राण। नस्वाः जुयाः हुला च्वन स्वर थःत स्वानं, जति जुयाः लुना च्वन थःत तिमिलानं। नस्वाः जुयाः हुला च्वन स्वर थःत स्वानं, जति जुयाः लुना च्वन थःत तिमिलानं, थःत तिमिलानं। कायेगु धकाः हिक्का दना गुलि छु छु दइ थें। पिया दइगु आनन्दं छ ब्याये मते प्राण। पिया दइगु आनन्दं छ ब्याये मते प्राण। जुनि ला थ्व निन्हुयागु फिरि फिरि ज्यान, ज्यान सिबय् झ्यातु धन्दा कुबी मते प्राण। ज्यान सिबय् झ्यातु धन्दा कुबी मते प्राण। न्यनादिल योगेश वैद्य सलय् संगीत न्ह्यू बज्राचार्य अले दुर्गालाल श्रेष्ठं च्वयातःगु म्ये। न्यंमि पासापिं, वंगु 83कःगु नेवाः म्येज्वः न्यनाः थःगु मनया खँ थीथी कथं ब्वयादीपिं थुकथं दु। रमेश कपाली, रवि जोशी, राम प्रजापति, रत्नमाया जोशी, सुदेश लाकार, ब्रह्मदेव श्रेष्ठ। थथे मदनमान राजभण्डारीजुं ज्वजलपा च्वयादीगु दु। थुकथं धर्मकृष्ण सिकर्मीजु, अले मंगलदेवी शाक्य, निनु श्रेष्ठ, वय्कःपिं सकसिनं ज्वजलपा धकाः च्वयादीगु दु। थथे मदनमान राजभण्डारीजुं हानं हस् अवश्य न्यनेगु जुइ धकाः नं च्वयादीगु दु। थुकथं पञ्च प्रजापतिजुं ज्वजलपा शान्तराज दाइ, स्वर सम्राट नारायण गोपालया छतां बेस ज्याझ्वः तसकं न्ह्याइपुल। सरस्वती मानन्धरया म्ये छपु हाय्केत इनाप याना धकाः वय्कलं च्वयादिल। मेगु कमेन्ट दु, तेज हमाल। तेज हमाल धाल ला वय्कः ठकुरी धकाः झीसं स्यू हे जुल। वय्कःया प्रोफाइल जिं पुइकाः स्वया ला दैलेख धकाः च्वयातःगु खनी का। सायद वय्कः दैलेखयाम्ह जुइमाः, तर दैलेखयाम्ह जूसां नं स्वनिगःया चाहिँ भाय् चाहिँ नेवाः भाय् बांलाक सः खनी। वय्कलं छचु चिकिचाखलःगु कमेन्ट च्वयादीगु दु, गुलि बांलाःगु न्ह्यब्वः धकाः च्वयादीगु दु, गुलि बांलाःगु प्रस्तुति धयादीगु जुइ। तेज हमाल भाजु, छिगु चाहिँ नि चिचाहाकःगु प्रतिक्रिया ब्वने दयाः जि तसकं लय्ताल। छम्ह हमाल भाजु जुयाः नं चाहिँ नि छिसं नेवाः भाषां कमेन्ट च्वयातःगु जिं खना, क्वय् नं चाहिँ नि खना ला। छिगु नेवाः भाय् बांलाःगु पति हे जुल। लिपा लिपा नं थथे हे चाहिँ नि छिगु चाहिँ नि प्रतिक्रिया वइ धइगु छिगु चाहिँ नि आशा याना छितः चाहिँ नि लसकुस दु। थथे नरेनमानजु चाहिँ नेवाः गजल न्यनादिसँ धकाः च्वयादिल। थथे च्वयादीगु वय्कलं हानं गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये धइथें च्वं, मुखु ब्यना ह्वःगु स्वां थ्वये थ्वये धइथें च्वं। अले वय्कलं थ्व क्वसं थथे नं च्वयादीगु दु, जिं ब्वयागु गजलया सः, लय् व च्वसु बारे नुगः खँ तयादीत इनाप यानाच्वना धकाः वय्कलं च्वयादिल ला। वय्कलं धायेगु मतलब व झीसं चाहिँ नि उखुन्हु वय्कःया थ्व गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये धइथें च्वं धाःगु पति गजल हाय्काः थ्व गजलया बारे छिकपिनि छुं मनय् खँ लुयावः दःसा च्वयादिसँ धइगु किसिमं वय्कलं इनाप यानादीगु जुयाच्वन। आः छिकपिनि गजल न्यनादी यंकल, छुं धयादी माःगु दःसा च्वयादिसां ज्यू। छत्रराज बज्राचार्यजुं थुकथं च्वयादिल। शान्तराज दाइ, छपिं सेखं चायाः सःसूसां नं भति भति उसाँय् मरुसां नं ज्याझ्वः अझ निरन्तर न्ह्याका बिज्याये फयेमा धकाः आपालं नमन यानाच्वना धकाः वय्कलं च्वयादीगु दु। मेगु पति अमुदा धकाः च्वयातःगु दु ला, नां अमुदा। शान्तराज अंकल ज्वजलपा, जि अस्ट्रेलियाय् मखु, जापानय् वइगु खः, छितः यक्व सुभाय् धकाः वय्कलं च्वयादिल। अमुदा मय्जु, जिं उखुन्हु द्वना छि अस्ट्रेलियाय् झाःगु धकाः च्वना ला, तर मखु खनी, जापानय् झाःगु जुयाच्वन। छितः आः थ्व जापानय् च्वनाः नं चाहिँ नि थ्व नेपाल भाषाया चाहिँ नि नेपाःया चाहिँ नि प्रोग्राम न्यनाच्वनाः चाहिँ नि थथे कमेन्ट यानादीगुलिं जि तसकं लय्ताल मला। आः छिगु सः ला चाहिँ नि जिमिसं न्यने धुन, सः ला बांलाःगु खः। आः छितः जिं छगू इनाप याये, खय्त ला छि आखनं बुँगः झाःगु खः, बुन्यु त्वःताः चाहिँ नि म्येपाखे चाहिँ नि ध्यान बीगु ला उलि मिले मजू। अय्सां छि म्ये संगीतय् चाहिँ नि छिगु ध्यान दुगुलिं आखनं जापानय् च्वंपिन्त झी चाहिँ नि नेवाः म्ये नं न्यंकादिसँ हला। जिमिगु नेवाः म्ये थथे थथे दु धकाः चाहिँ नि नेवाः भाषां म्ये न्यंकादिसँ। अले छि चाहिँ नि नेपालय् झायेबलय् आखनं जापानया म्येत नं चाहिँ नि नेवाः भाषां चाहिँ नि अनुवाद यानाः चाहिँ नि आखनं जापानी भाषाया चाहिँ नि लसय् चाहिँ नि थन हालाः न्यंकादिसँ नि जिमित। थ्व जिं छितः चाहिँ नि विशेष इनाप यानागु जुल का। रवि जोशीजुं भिन्तुना अमुदा नानीयात धकाः चाहिँ वय्कलं अमुदा नानीयात चाहिँ नि भिन्तुना बियादीगु जुल। थथे सबिन महर्जनजुं तसकं हनेबहःम्ह ज्याझ्वः न्ह्याकूम्ह शान्तराजजुयात ज्वजलपा। कमेन्ट दुमथ्याकूगु तादत, गुकिं यानाः मेपिनिगु कमेन्टतय्त ह्वःताः दइ धइगु आशा याना। अय्सां छिगु ज्याझ्वः मदिक्क न्यनाच्वनागु दु। छिगु ज्याझ्वः अमय् नं पुन्हिया जः थें न्हियान्हिथं बांलाना वयाच्वंगु ताय्काः उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् व भिन्तुना देछायाच्वना। छिगु उसाँय् याकनं हे बांलायेमा धकाः मनं तुनाच्वना। हाकनं छकः सुभाय्, जय मांभाय्। थथे हरिकृष्ण बिन्दुकारजुं जिं न्यने धइगु म्ये न्यने दत, यक्व यक्व सुभाय् शान्तराजयात, म्येत बांलाः धकाः च्वयादिल। अजय शाक्यजुया कमेन्ट थुकथं दु, ज्वजलपा, छपिनिगु साहित्यिक ज्याझ्वः व म्ये ज्याझ्वः सदां न्यनाच्वना। नेवाः म्येज्वः ज्याझ्वलय् वा ज्वःछि पिदंगु नेवाः म्ये छपु छपु दुथ्याके दःसा संगीतकःमिपिन्त हःपाः नं जुइ, अले न्यंमिपिन्त न्हूगु म्ये न्यनेगु अवसर नं दइ धकाः वय्कलं थुकथं च्वयादीगु जुल। अजय शाक्य भाजु, छिगु कमेन्ट ला बांलाः पति जुल खला। अन चाहिँ नि जिगु मेसेज बक्सय् वःगु पति न्हू न्हू म्ये चाहिँ नि सुनानं छ्वया हयादिल धकाः धाःसा जिं हाय्काच्वनागु दु। आः थ्वयां न्हापा चाहिँ नि नकतिनि नरेनमानजुं नं वय्कःया न्हूगु म्ये जितः छ्वया हल, जिं हाय्कागु दु। अथे उथें तुं मेपिनिगु नं चाहिँ नि प्राप्त जूगु चाहिँ नि जिं छपु छपु म्ये न्हूगु हाय्काच्वनागु दु। अथे वल धकाः धाःसा जिं हाय्केगु जुइ। कमेन्ट ब्वनेगु दिकाः म्ये छपु न्यनादिसँ। हाय्के त्यनागु म्ये पञ्च प्रजापति भाजुया इनाप म्ये खः। पलख आसे यः दाइचा थन छकः स्व, पालुगु भचा त्वना हुरे यः ला मयः ला, आहा छु धइगु हानं छकः धा, आम अन्त्य पालुगु धइगु अय् ला मखु ला। सः सतीश महर्जन, सरस्वती मानन्धर, अले संगीत कञ्च बेकरी, रचना भाइमान महर्जन। आहा, छु धइगु हानं छकः धा। आम अन्ति पालुगु धइगु अय्‌ला मखु ला? आहा, छु धइगु हानं छकः धा। आम अन्ति पालुगु धइगु अय्‌ला मखु ला? गन यनेत हयागु आम अन्ति अय्‌ला? छता नापलाः त्वंकेत हयागु। गन यनेत हयागु आम अन्ति अय्‌ला? छता नापलाः त्वंकेत हयागु। मुसु न्हिला माया हःगु आम अन्ति अय्‌ला? नाप च्वना त्वने झी ज्यू ला मज्यू ला? तौ च्वने माला झी त्वनेसा फ्यतु वा। सलिचा तया त्वने दइच्व ज्यू ला मज्यू ला? आहा, छु धइगु हानं छकः धा। सलिचा सिबें अन्ति ज्या छिं फुक्कं तुं धया ला? गय् याना सुचुका हयागु मैचा? हलाच्वने मते याकनं तुं दाइचा। गय् याना सुचुका हयागु मैचा? हलाच्वने मते याकनं तुं दाइचा। अथे चाये मते मैचा पलख नाप च्वने वा। ख्वाः ख्वाः ल्वाका त्वनेगु मति ज्यू ला मज्यू ला? गात फुक्कं त्वने मते हानं गुतुले। कन्हय् हानं हइबी दाइच्व घाय्‌ला वंथाय् बुँइ। काका जि ला धयाच्वन ल्हाः छकः ज्वः। छन्त ब्वना छेँय् वनेगु ज्यू ला मज्यू ला? पलख आसे यः दाइच्व थन छकः स्व। पालुगु भचा त्वना हुँ रे यः ला मयः ला? आहा, छु धइगु हानं छकः धा। आम अन्ति पालुगु धइगु अय्‌ला मखु ला? न्यनादिल सरस्वती मानन्धर व सतीश महर्जनया सलय् छपु ज्वः म्ये। म्ये धुंकाः मेगु कमेन्ट न्यनादिसँ। कमेन्ट च्वयादीम्ह रमेश कपालीजु खः। कमेन्ट भचा ताःहाकःगु हे खः। अय्‌सां म्ये हाय्‌के मखनी धकाः थ्व कमेन्टयात छ्वाय्‌फाय् यानागु दु। थुकथं कमेन्ट सुरु याये। वाःपतिं प्रशान्तजुगु थ्व ज्याझ्वलय् बांलाःगु हिसि दुगु नापं गबलें मतिना भय्‌ब्यूगुसा गबलें ध्याचू म्ये नापं जागरण म्ये, मचा म्ये, नखःचखः म्ये, जात्रा नापं ख्यालि म्ये, इलय् ब्यलय् म्ये व रागतन्य नेवाः जुयाया गौरव ताय्‌काच्वना। थ्व ब्वय् नं दुथ्याःगु दक्व म्ये बांलाः नापं न्यनेबलय् मनंनिसें आनन्द वः। थुगु ब्वय् न्हय्‌पु म्ये ल्ययाः हाय्‌कादीगु थें ताल। अर्थात् पूर्णकाली ज्यापुया च्वसां न्ह्याःगु झीगु तजिलजिया त्यःछिं त्यः, अनं गिरिजाप्रसाद सरया मतिना भय्‌ब्यूगु तुयुगु भ्वं धुंकाः रत्न बेहोशी सरया जीवन नापं स्वाःगु काय्‌मचा ल्याय्‌म्ह थें हे न्हापांगु राष्ट्रिय म्ये राजमति कुमति अले हरिबोल श्रेष्ठया भक्ति संगीतं भय्‌ब्यूगु जि गनं वये धुंकाः तसकं बांलाक चिनातःगु पासा नरेनमान व बाबुकाजी सुवालया गुलि बांलाः छंगु ख्वाः व लिपा जिगु च्वसय् लुमन्ति भय्‌ब्यूगु म्ये जि ला पियाच्वना छ हे धकाः म्येत ल्ययाः हाय्‌कादीगु ताय्‌का। नापं इलय् ब्यलय् वइगु नखःचखःया बारे कनादीगु विशेष प्रस्तुति नं च्वछाये बहःजू। अले साहित्यकार केदार श्रेष्ठया चाकुमाकु टिप्स न्यने दयाः ज्याझ्वः निरन्तर न्ह्याका यंके फयेमा धकाः आसकुति जुसें जि म्ह्याय्, जि ला पियाच्वना म्येया गायिका अमृता कपाली वंगु 2079 8 महिना 20 गते मंगलबार फय्‌खतय् च्वनाः जापानया ओकिनावा वंगु जुयाः द्वंगु भिंकाच्वना। थौंत जिगु धापू थन हे क्वचाय्‌काः सकसित सुभाय् नापं जि मचाबलय् न्यनागु तर थौंकन्हय् न्यने मखने धुंकूगु ख्यालि जुजु मदन कृष्ण दाइया कृष्ण द याकनं हे उद्धार यानाब्यु धाःगु म्ये दुसा न्यनेगु अपेक्षा यासें थौंयात थुलि हे। जय मांभाय् व धात्थें झी झी छप्पँ जुइ फयेमा धकाः मनं तुनाच्वना धकाः चाहिँ नि रमेश कपालीजुं च्वयादिल। रमेश कपालीजुया ताःहाकःगु कमेन्ट ब्वनाः तेज हमालजुं थुकथं कमेन्ट छज्वः च्वयादीगु दु। कपालीजुयागु थें दक्वसिबय् ताःहाकःगु कमेन्ट जिं ला गुबलें नं मस्वया, वय्‌कःयात सुभाय् धकाः च्वयादीगु दु। आः रमेश कपालीजुं इनाप यानादीगु म्ये लिपा हाय्‌केगु बिचाः यानाः थौंयात थ्व म्ये न्यनादिसँ। जितः छं झंगः लाये थें यानाः ख्वाः छंगु खसुं भुं थें यानाः छाय् जितः हीमी चाय्‌काः गन वने तिना जिगु मन स्यंकाः। म्ये चाहिँ नि शब्द बांलाः, म्ये हालातःगु नं बांलाः, गायक व संगीत सुमन तुलाधर, रचना रमेश कपाली खः। न्यनादिसँ। जितः छं झंगः लाये थें यानाः ख्वाः छंगु खसुं भुं थें खिउँकाः। जितः छं झंगः लाये थें यानाः ख्वाः छंगु खसुं भुं थें खिउँकाः। छाय् जितः हीमी चाय्‌काः गन वने तिना जिगु मन स्यंकाः। गन वने तिना जिगु मन स्यंकाः। पुन्हि खुन्हु सर्गः मिला जक नि, नापं तारा नं जगमग हे थी। पुन्हि खुन्हु सर्गः मिला जक नि, नापं तारा नं जगमग हे थी। थ्व मन छंगु ख्वाः खिउँगु खन कि, तुयु जन खिउँसे खनी, तुयु जन खिउँसे खनी। जितः छं झंगः लाये थें यानाः ख्वाः छंगु खसुं भुं थें खिउँकाः। जितः छं झंगः लाये थें यानाः ख्वाः छंगु खसुं भुं थें खिउँकाः। छाय् जितः हीमी चाय्‌काः गन वने तिना जिगु मन स्यंकाः। गन वने तिना जिगु मन स्यंकाः। स्वये मते तेल कासा म्हिता थें यानाः, मनय् जितः खँ जक ल्हाकाः। स्वये मते तेल कासा म्हिता थें यानाः, मनय् जितः खँ जक ल्हाकाः। छ मन्ता कि जि छु जुइ धकाः, छं हे छकदारे मय्‌जुवा, छं हे छकदारे मय्‌जुवा। जितः छं झंगः लाये थें यानाः ख्वाः छंगु खसुं भुं थें खिउँकाः। जितः छं झंगः लाये थें यानाः ख्वाः छंगु खसुं भुं थें खिउँकाः। छाय् जितः हीमी चाय्‌काः गन वने तिना जिगु मन स्यंकाः। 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 न्यनादिल रमेश कपालीया म्येगु सुमन तुलाधरया सः व संगीत। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट स्वये, ब्रह्मदेव श्रेष्ठ, वय्‌कलं थुकथं च्वयादिल। दकलय् न्हापां म्येज्वः 83 या लागि छपिन्त आपालं आपाः सुभाय्। यःमरिया म्ये सुरु जूगु ज्याझ्वलय् दकलय् लिपा अमुदा कपालिया सलय् थ्वःगु जि ला पियाच्वना धाःगु म्ये हाय्काः क्वचाःगु ज्याझ्वलय् भाजु रमेश कपालिया बिचाः हाय्का विषयलय् छपिनिगु बिचाः जानकारीमूलक दु। अथे हे राजामतिया धुन बारे व नरेनमानया गजल अतिकं हे यःताल। छपिनिगु थ्व ज्याझ्वःया बारे भाजु रमेश कपालीजुया ताःहाकःगु कमेन्ट नं च्वछाये बहःजू। रमेशजुयात यक्व यक्व सुभाय्। थौंयात थन हे बाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट सुदेश शिलाकारया कमेन्ट दु, वय्कलं थथे च्वयादिल। ज्वजलपा तारेमाम, थःगु उसाँय् च्यूताः मतसे ज्याझ्वः न्ह्याकादिल। छलपोलयात आपालं आपाः सुभाय् नापं छिगु भिं उसाँय् कामना याये। सेखं चायाः न्हासलं थ्वःगु छिगु सः नं ज्याझ्वः न्ह्याकेत मल्वः मजू। वय्कलं थुकथं हानं च्वयादीगु दु। सुं नं मनू दिवंगत जुइ धुंकूपिनिगु छेँजःपिन्त दुःखया इलय् संवेदना प्वंके वयेत बिचाः हाय्के धाइगु खःसा, मरुम्हय्सित हार्दिक श्रद्धाञ्जलि अर्पण यायेगुयात झीगु भाषां गथे धायेगु? जिं ला संवेदना व श्रद्धाञ्जलियात छगू हे खँग्वः अर्थात् बिचाः हाय्का धायेगु याना वयाच्वना। सुदेश शिलाकारजी, जि सेखं चाःगु चाहिँ नि लने धुंकल। च्यूताः कयादीगुलिं सुभाय्। मेगु बिचाः हाय्केगु बारे। सुं सित कि सीगु छेँय् वनाः बिचाः याः वनीत बिचाः हाय्कः वनीगु, बिचाः फयेगु आदि धायेगु चलन नेवाःतय् पुलांगु परम्परा खः। थ्व अनुसार लिपा संवेदना प्रकट यायेगु चलन नेपालय् वये धुंकाः थ्व खँग्वःयात ल्वय्क नेवाःतय्सं बिचाः हाय्केगु धायेगु चलन याःगु खः। थ्वकथं पत्रिकाय् पिहां वइगुलिं दुःखं कःपिं छेँजःपिन्सं धैर्य धारण याये फयेमा धकाः बिचाः हाय्का धकाः च्वयेगु चलन वल। संवेदना प्रकट यानाः श्रद्धाञ्जलि देछायेयात नं बिचाः हाय्का धायेगु मल्वःगु थ्यंकल खइ मखु जुइ। आः छिगु इनापया म्ये न्यनादिसँ। लय् वल थौं गय् गय् सिचुक फय् वः थें। च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ, गायिका निभा डंगोल, संगीत पवित्र कसाः, न्यनादिसँ। न्यनादिल पवित्र कसाःया संगीतय् निभा डंगोलया सः, च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ। म्ये धुंकाः चिरन मानन्धरजुया कमेन्ट स्वये, वय्कलं थथे च्वयादीगु दु। म्येया विज्ञ व संकिपाया निर्देशक भाजु प्रकाश साय्मिया धापू कथं यदि लोकम्ये राजमति थँ हिति स्वयाः च्वःगु खःसा थ्व म्ये म्हुतुं नं झन्डै 600 दँ पुलां। कारण थ्व हिति त्वःफूगु नेपाल सम्बत 552 सालय् खः। बेलायतय् राष्ट्रिय गानया रूपय् जंगीया सलामी काःगु नं खः। उकिं नेपाःया न्हापांगु राष्ट्रिय गान धइतःगु जितः लगे जू शत प्रतिशत। जंगी बेलायतय् वंबलय् देछा ज्वनावंगु नं दु। गुलि नं सरसामानत ज्वनावन, यक्व सरसामानत नेवाः सामान हे खः। उकी छपु न्ह्याइपुगु खँ छु धाःसा थुकी मिजंतय्सं चीगु कय्ता नं दुथ्यानाच्वंगु दु। चिरन मानन्धरजु, थ्व थ्व चाहिँ नि ग्वसं न्यने मनंनिगु खँ नं छिसं च्वयादिल। थ्व न्ह्याइपुया खँ जुल। द न्हापा छकः नं चाहिँ नि थ्व मदये धुंकूम्ह झी यकाराम सिंहं तस्बिर छपाः क्यं। व तस्बिरय् झी ज्यापुतय्सं चाहिँ नि व न्वतया जःखः चाहिँ नि घः कुप्याः वये थें न्याःपति। अयो पति प्यम्ह न्याम्ह खुम्हय्सित चाहिँ नि घलय् चाहिँ नि कुपिका यंकातःगु दु का। व घलय् चाहिँ नि झी बागमती लः हं। जंगय् चाहिँ नि अन बेलायतय् वनेत चाहिँ नि ख्वाः सिलेत, पुजा यायेत, म्वःल्हुइत व चाहिँ नि बागमती लः यंकू धकाः चाहिँ नि व टाइमय् यकाराम सिंहं नं कंपति छिगु थ्व कय्ता खँ चाहिँ नि दुथ्याःगुलिं द नं लुमंसे वल। सुभाय्। थ्व धुंकाः रत्नमाया गुलु, सबि जोशी नाप रमेश कपालीया छपु इनाप म्ये न्यनादिसँ। कृष्णं द थ्व भवसागरं पार तरे यानाब्यु। थ्व म्येया रचना व सः मदन कृष्ण श्रेष्ठ हे खः, संगीतकार चाहिँ नि नगेन्द्र हारा। कृष्ण थ्व भवसागरं पार तरे यानाब्यु रे कृष्ण। कि मखुसा थ्व छ्यं नचुसे च्वंक छ्यानाब्यु। कि मखुसा, कि मखुसा। न्यागू छगू सां यानाब्यु, न्यागू छगू सां यानाब्यु, यानाब्यु। कृष्ण थ्व भवसागरं पार तरे यानाब्यु रे कृष्ण। छपिं पुखुली क्वब्वाना नाग नाप नं ल्वाये फु, छपिं पुखुली क्वब्वाना नाग नाप नं ल्वाये फु। अथे ला जिं नं अय्लाः त्वने कि, अथे ला जिं नं अय्लाः त्वने कि, कलाःयात हे दाये फु कृष्ण द। याकनं हे उद्धार यानाब्यु रे कृष्ण। कि मखुसा पलमान थें द नं बल्लाकाब्यु। कि मखुसा, कि मखुसा। मोटरय् झन्डा ब्वय्काब्यु, मोटरय् झन्डा ब्वय्काब्यु, ब्वय्काब्यु। कृष्ण थ्व भवसागरं पार तरे यानाब्यु रे कृष्ण। मथुरा त्वःता छ्वंबलय् सकसिया मिखां ख्वबि वल। मथुरा त्वःता छ्वंबलय् सकसिया मिखां ख्वबि वल। थपालय् बर्खां वा वयाः ला, थपालय् बर्खां वा वयाः ला, जिगु छेँ छखां हे जुल कृष्ण द। याकनं हे तःमि यानाब्यु रे कृष्ण। कि मखुसा थ्व छेँ छखां घ्वारारारा थुनाब्यु। कि मखुसा, कि मखुसा। जिगु छेँ घचा घनाब्यु, कि मखुसा पप्पू छुनाब्यु, छुनाब्यु। कृष्ण द याकनं हे उद्धार यानाब्यु रे कृष्ण। कर्पिनि जुलं हे कृष्ण वाया दुने जाकी दु। कर्पिनि जुलं हे कृष्ण वाया दुने जाकी दु। जि जुलं स्वस्वथाय् भगवान, जि जुलं स्वस्वथाय् भगवान, साउ जक पुले बाकी दु कृष्ण द। याकनं हे आर्यघाट थ्यंकाब्यु रे कृष्ण। कि मखुसा साउतय्गु हुत्पातिकाब्यु। कि मखुसा, कि मखुसा। बाँसुरी पुइगु स्यनाब्यु, त्वंलेगु स्यनाब्यु, स्यनाब्यु। किरण खड्गीजुया छगू कमेन्ट दु, वय्कलं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा दाजु, छिगु सः न्यनेबलय् छिगु उसाँय् भचा ठीक मजू थें ताय्का, छिगु भिं उसाँय् कामना यासें जिगु जिगु धकाः हाला जुल ब्वहलय् मि छपु इनाप यानाच्वना धकाः च्वयादिल। किरण खड्गी भाजु, जितः चाहिँ नि स्याखं चाःगु ठीक जुइ धुंकल, च्यूताः कयादीगुलिं छितः नं सुभाय् दु। अले छिगु इनापया म्ये नं ज्वना वया, न्यनादिसँ। छिगु इनापया म्ये, जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत, सिनावनेवं गन वन, धन सुनां छुं हे ज्वना मवं। थ्व म्ये हालातःम्ह योगेश वैद्य खः, अले च्वयाः संगीत तयातःम्ह भीमबहादुर नकःमि खः, न्यनादिसँ। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। सिनावनेवं गन वन, धन सुनां छुं नं ज्वना मवं। सिनावनेवं गन वन, धन सुनां छुं नं ज्वना मवं। मांबौ दाजुकिजा फुक्कं थन, सुं नं सुलिसे वंगु मखं। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। धन सम्पत्तिया लोभ यानाः झी सिंवाःपिं थें सनाच्वना। धन सम्पत्तिया लोभ यानाः झी सिंवाःपिं थें सनाच्वना। आखिर वनेमाल फुक्कं वाना, वने मफु सुं नं छुं हे ज्वना। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। नापं छुं ज्वना वनेगु जूसा, यायेमाल दान पुण्य थन। नापं छुं ज्वना वनेगु जूसा, यायेमाल दान पुण्य थन। अले दइ छन्त छंगु धकाः, ज्वना वनेत पुण्य धन। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। ख्वसा हासा त्वःता वनी, आखिर यंकेगु छुं हे मदु। ख्वसा हासा त्वःता वनी, आखिर यंकेगु छुं हे मदु। या थन पुण्य साधना, बुद्धया शरणय् सदा वना। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। इनादिल भीमबहादुर नकःमिया संगीत व रचना सः योगेश वैद्यया म्ये। जुजुकाजी रञ्जितया छपु म्ये न्यनादिसँ। थ्व मिखा दयाः स्वइच्वने माःगु स्वयेगु छगू नं भार हे जुल। थ्व म्ये च्वमि नाति बज्र, संगीत सुरेशमान श्रेष्ठ खः, गायन जुजुकाजी रञ्जित, अले थ्व म्ये चाहिँ फरमाइस यानादीम्ह रत्नमाया घुलुजु खः, वय्कःया इनापय् हे थ्व म्ये हाय्केत्यनागु जुल। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। थौंकन्हय् तसकं लोकं ह्वानाच्वंगु म्ये, सालुगु गाचा साले मते, खासि चम्ची हाय्के मते, माया यायेगु त्वःते मते। थ्व म्ये नेपालय् जक मखु, भारतया छगू अनलाइन ज्याझ्वलय् नं थ्व म्ये हाय्काः म्येया बारे बयान यानाच्वंगु स्वया। ब्याहाया बाछि बाजलय् नं थ्व म्ये थाना वःगु न्यना, न्यनादिसँ छिसं नं सालुगु गाचा। न्यनाच्वनादिल 140गू नेवाः म्ये ज्वः। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट, शेयर यानादीपिं, फेसबुक व युट्युबया जिगु च्यानल स्वयादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। जिगु युट्युब च्यानल चाहिँ नि सब्स्क्राइब यानादीम्ह शैलेश राज भण्डारीयात चाहिँ नि सुभाय् नापं वय्कःयात चाहिँ नि च्यानलय् लसकुस यानाच्वना। वइगु न्हि न्ह्याइफुक सुखपूर्वक आनन्दं न्ह्याये फयेमा धकाः भिंतुना बियाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।